بدين ज़िले में मुसलसल पाणी जी खोट खिलाफ गुलाड़ची में आमदराजो रोड ते बदीन बचायो कमेटी पारां धरणो हयो वियो। धरणे में बदीन बचायो कमेटी जे अगुवाणनि सियासी समाजी ऐं मज़हबी धुरियुनि समेत आबादगारनि ऐं हारियुनि वॾे अंग में शिरकत कई। इन मौके ते अगुवाणनि अमीर आज़ाद पंवर, अज़ीज़ डेरो, विक्यो मला, अली बा, पीरूज़ शाहाणी ऐं ॿियनि ॻाल्हाईंदे चयो त बदीन ज़िले में पाणी जी शदीद खोट आहे। 6 महीननि खां मुसलसल एहतजाज, धरणा, पैदल मार्च कंदा अचूं पर सिंध हुकूमत ख़ामोश आहे। हुननि चयो त बदीन समेत तिलके गुलाड़ची में सारियुनि जो बेजारो पोखे छॾियो आहे जेको सड़ी रहियो आहे, जंहिंसां आबादगारनि जो किरोड़ो रुपयनि जो नुक़सानु थींदो। हिननि चयो त इरिगेशन खातो पैसा वठी मनपसंद आबादगारनि खे पाणी फराहम करे थो। हिननि मुतालबो कयो त SGO इरिगेशन ख़िलाफ़ नेब जांच करे ऐं फौरी तौर टेल समेत बदीन ज़िले जे शाखनि में पाणी पहुचायो वञे। ॿी सूरत में एहतजाज जारी रहंदो।